हां तमरे एठी पंडा मिलिएनी मिलिबे पंडा मिलिए हां अच्छा रेट केते अछि रेट हां केते तमर रेट तमर अछि केते रे नब आ गरीब लोक जाई जाई की देखि गिरी सस्ता रे हलटा ने बेली भाबी छी अरे बे पंडा नै की कोन करू पंडा पंडा बिलो चाष हबो वर्तमान वर्षा वर्षी हेलानी हां तो पाग दे देलानी पाग देलानी दिन राती वर्षा चलछि ना तमर सब भल फसल करछो फसल चलछि तमर कोन दो फळी ना गोटे फळी नाइ हमर दो फळी अच्छा अच्छा माने माने काई जे हमें पड़िया पकेगु नाइ ना तमर इनकम भल अछि आ ये कोन ये पफुला भलिया गोटे काम कर पंडा किनि मत भल माने टोकाळिया पंडा ना बुढा हेले चलियो नाइ जिमिते चालुथेबे दाम्पुडिया टिके देखि न चालिबे तुम गोटे काम करिवो सीधा पळेबो सीधा जिबी बां बाटକୁ बुली जिवो बां बाटକୁ पुन डाण बाटକୁ बुलला पर गोटे छक पडिवो कोनटा छकटे पडिवो संठ छक सेटा संठ छक संठ आसी खाली बाडे हेबे सेठी कोन मुको संठ नै के हळ बुलिबि ना अरे हे छकटा ना संठ हां आ तुमे भलो लोक काई की हां खाली हम गां हे थांता नंडा उठे दे थांता अरे तू गोटे बृहत गाला तू तो बाटरे ठिया हेतु तो देहर के बाटी लागी धक्का हला तार भूल कोन एटा तमरा बाट आ कोन एटा बाट न कोन ताले मु बाटरे ठिया थली बेली से दी धक्का पके दी धक्का बाजी तो भलो लोकटा कि असुविधा नै के ये भलो लोक हां से लंडा बागुली पीउची अरे ये आउ नाही रे तोरी घणी तो तू तो बिना मारले जी बुली आ ठीक कहतो अरे भाई ना हां ये ठीक फसी के पळेबा काई की ना इमितिया लोक का अरे संसारे किए काहा को मद मागणा रे दउजु की सळा ये कोन बग भलिया कोन एपटे सेपटे गुडजी भलो देखलु ब्रांड ता कोन धरछि अरे से की माल पिउछु देखलु की माल पिउछु बा ओह काहे पचार जो भलो मालटा धरछि कोन सेटा हे सेटा हो ब्रांडी ब्रांडी हां पेनी तथे नंबर 1 हुस्कीटा धरछि एठु पळेबा नाइ नाइ सुने गोटे मनुष्यर मानवता थिबा दरकार कारण गोटे लोकटे असुविधा पड़ती तो साहाय्य न करी जीवाटा ठीक कथा कोन ये लोक मानु को तमे इथरे उद्धार करियो अरे संसार रे ताको एरिया रे सबटु भल लोक के से ये हां नाइ रे बापा अरे देख ताको उठा केते सम्मान दो तू देखियो तम घरे भी केही एका थरे के दादा खुडी मार माउसरो के सम्मान नाइ किछि असुविधा हबन किछि नै तू देख उठे केते सम्मान दो माल भी दबो नाइ तमे जाते माल भी दबो माल दबो माल दबो हां सांग होई जो सेमिति हेले ताले उठे हां उठा अरे को माल दबो केते सम्मान दो खाली माल हां ताले हो तम कथा माने करी कथा ना अरे कौन है एटा सळा कला मुगुनी पत्थर भली आइछि टेकी होनी नाही लो बापा मा को गेट आउ थर चेष्टा करे उठिबो उठिबो तू बोतल लाटी सुंगी दोनु जाहा सळा भलो सुन सळाटा बौ पाखरे सोइथिली के बे सळा मत उठैला तना कोन काई से काई सळाटा जागारे सोइथिली अरे ए तू किए काई बड़ा असुविधा होला ए छप्पा पहिला ए दिथर पहिला सुने तिन्नी थर पहिला हां तिन्नी थर पकैचू तू किए बे मत काई उठैलु तू बप्पा जागारे सोइथिली तू किए सळा मो बाटरे मो सोइथिली तू किए मत उठैला सत कथा ये जुगरे सळाई मानु करी साहाय्य करियो भाई निजे घाटिया रे पड़ी रखिते तते
ମୁଁ ସାଇଜ କରିକି ତୁ ଯିବୁ କୁଆ ଭାଇ ରେ ଓ ଏ ନନା ଏ ଦାଦା ନାଇଁ ଶଳା ଇଏ କେତେବେଳେ ଖୁଡି ଡାକି ଦବ ରେ ବାପା ଏ ମଉସା ନାଇଁ କାହିଁକି ମାଉସୀ ଡାକୁନୁ ତୁ ମୋ ନନା ମୁଁ ତ କଣ ନା ନାଇଁ ହବନି ଆଉ ତୁ ମୋ ଦାଦା ମୁଁ ତ ଖୁଡି ତୁ ମୋ ଭାଇ ମୁଁ ତ ନା କେତେ ଭେରାଇଟି ଶୋ କରିକି କହିଲେ ନନା ଏ ମଉସା ଏ ଦାଦା ରେ କାହିଁକି ମାଉସୀ ଡାକୁନୁ ମଉସା ମାଉସୀ ଡାକିବେ କାହିଁକି ଏ ଭାଇ ରେ ଏ ମୋ କକେଇ ରେ ଏ ମୋ ଦଦେଇ ରେ ଶୁଣୁ ନନା ମୋର ଗୋଟେ ଦାସ ଦରକାର ଅଛି ଦାସ ଗୋଟେ କାମ କର ଦାସ କୋଉଠି ମିଳିବେ କହ ତୁ ଯାହାରି ବର୍ତ୍ତମାନ କାଶୀନଗର ହାଟ ସେଇଆଡେ ମିଳିବେ ନହେଲେ କଟକ ଆଡେ ଯା ଓ ଧନ ଚାପି ଦିଅ ଏ ପଇସାଟା ଫଟେଇକି ପିଇ ଦଉନୁ ରେ ଆଉ ନାଇଁ ଆଉ ଏଟା ତୁ ରଖ ଦିଏ ତ ଗାଁକୁ ଯିବୁ ଆଚ୍ଛା ତୋ ମାଇକିନାକୁ ଦବୁ ସେଠୁ ତାକୁ କହିବୁ ସୁନ ପାମ୍ପୁଡି ବାଲା ଆସିଲେ ତାକୁ ଦେଇକି ଖାଇଦବୁ ଆଉ ନାଉ ନାହାନ୍ତି ରେ ପୁଅ ଏବେ ବାଳ ବାଳ ଏବେ ଆରେ ଯାଇଥିଲି ମୁଁ କଟକ ସେଠି ଭିଡ଼ ପ୍ରବଳ ଯାଇଥିଲି ମୁଁ କଟକ ସେଠି ଭିଡ଼ ପ୍ରବଳ ସତରେ ମିଳିଲା ଆଣ୍ଟି ବାଳ ମୋର ଦାସ ଦରକାର ହବ ଦାସ କୋଉଠି ମିଳିବେ କହ ଗୋଟେ କାମ କରେ କାଶୀନଗର ହାଟକୁ ଯାହାରି ବାପା ସେଠି ମିଳିବେ ଏ ଦାଦା ମୁଁ ଟିକେ ଦେଖିନି ତ ମତେ ଟିକେ କାଶୀନଗର ହାଟରେ ମୁଁ ଯିବିନି ରେ ବାପା ମତେ ନବୁନୁ ଟୋଟାଲି ନେବିନି ସତ କହୁଛୁ ସତ କହୁଛି ତୋ ମାଇ ପରାଣ ପକେଇଲୁ ତୋ ରାଣ ପକଉଛି ନେବିନି ନବୁନୁ ନବୁନୁ ତୋ ପେଟ ଧରି ପକା ନବୁ ନାଇଁ କହ। ଯା ଯା କାଶୀନଗର ହାଟରେ ଦାସ ମିଳୁଛି କଣ ମତେ କଣ ହରଚଣ୍ଡୀ ବୋଦା ଭଳିଆ ବୁଲେଇବୁ ମତେ ନେଇକି ଛାଡ ସେ ମୋ ପେଟ ଛାଡେ ମୋ ପେଟ ଛାଡେ ନବୁ କି ନାଇଁ ହଁ ନେବି ଛାଡେ ଶଳା ଇଏ ଯାହା କଲା ମତେ ଶିବ ବଲେଇ ଦବ ରେ ବାପା ଅଧା ଶିବ ହେଇକି ବୁଲିବି ମୋର ଦାସ ଦରକାର ଦୁଆ ହାବୁଡେ ମୁଁ କହିଲି କାଶୀନଗର ହାଟରେ ଦାସ ମିଳୁଛି ମତେ ନେଇ କାଶୀନଗର ହାଟରେ ହାଜର କରିଦେବୁ ତାହେଲେ ଦେଖେ ତୁ ହଲଚଲ ହଉନୁ ଆରେ ଦିନ ଚାଲ ଦାସ ଦରକାର